तुहरो काय जाथे? जनम मन तिवरा ले से झिक झिक के बढ़ाथन कस गोठियाथे। अरे हमन बोए हन त हमर नी जाही रे। भैया। हाँ। भौजी कैसे साइज के हिसाब से गोठियाथे भैया, जोर जोर से। अरे भैया। हाँ। लेकिन भौजी मस्त दिखत, माशाअल्लाह। सुने कही रे हरामी, ते महाराज करा जा, महाराज ला बला के लानबे। हाँ। वो भैंसी तको गंवा गे तइसे लागथे। हाँ। अउ घर के तको पूजा कराबो। हाँ। जा जल्दी बला के लानबे, जा महाराज ला। त मैं के ठन काम करूँ? एक झन आदमी, सारा काम मैं ही करूँ। पहली खेत डहर जान दे, पूरा गाय गरू मन चर दी। अरे खेत ला मैं जात हूँ, ते जा महाराज करा। नहीं, ते महाराज कर जा, मैं खेत जात हूँ। लेट बन जाई, ठीक है? भौजी। काय? भूख लागत हे। मोटा रोटी खाबे? मैं नहीं खाऊं, ओकर बर हथौड़ी नहीं मिले। अंगाकर रोटी खा लेता। ओहू ल नहीं खाऊं, ओकर बर आरी नहीं मिले धरे। त रात कन के भात बाचे हे, बासी बोर के दो। ओला नहीं खाऊं, दांत किनकिनाथे सी। त काला खाबे? हैं? अउ पोहा लाने रे, पोहा कहाँ हे? हैं? पोहा हा? वो बिहना कन पर्रू मन ओय ओय करत रही, सब लोग खवाए हूँ। ये दे। त ते पोहा ल खवाबे जी। त कैसे करो? ओला हमन खाए रहतेन जी सुबह के नाश्ता। पोहा नहीं खान, सुखा जबो। त ओला गरवा मन ला खवा दे। नहीं, पर्रू मन ला खवाए हूँ। ए भगवान, ते जा भाई, खेत डहन जा पहिली। हाँ। जल्दी देख, वो टूरी मन जाथे या चल देथे, अउ जल्दी जाओ, ओकर बाद तार महाराज कर जाबे तिही अच्छा। भैया, 5 रुपया देना। काबर रे? ए, 5 रुपया देना। काबर? बीड़ी पीहूँ। मारहूँ टूरा त फेर। नहीं, नहीं पियो। जल्दी जा। नहीं पियो, नहीं पियो। ते जल्दी जा, जल्दी जा। भैया। हाँ। मैं जाए बर जा। अरे दादा रे। ये तीन नहीं सुबे, ये तीन नहीं सुबे। ते जा ना जी जल्दी। हाँ, मैं जात हूँ। बाय, भौजी। काय? मस्त दिखत हस, मांग साला। कैसे हो गए? जा ना जल्दी। अब मोर बर रांध के रख दे। हाँ। काय रांधबे? काय रांधू बता? बढ़िया वाला रांधबे। काय तेल नहीं जानो मैं फिर खुद। हाँ, ले बढ़िया वाला ले जा तो, बाय। बाय। लेकिन मस्त दिखत हस, मांग साला। बाय, जा। भाजी टोरे ले आबे वो दाई वो। माता रानी में चल दे रही नवरात्रि याद करे। ला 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 ला। ओए, कोई हमारे खेत धान नहीं आने का, बता रहा हूँ। आओगे ना, इतना पाँव पड़ूंगा, शर्म लाग जाएगा, बता रहा हूँ। हाँ, सब अपना अपना गाय गरुआ अपना संभाल के रखो। भाटो, भाटो, ए भाटो, साला इतना भाटो हो जाता है, दीदी नहीं पूरेगा रे। अब इच्चे पैसा मांगूंगा, सब झन फोटो का बिगस देगा। भाटो, तुहर बहनी भेजन बे, चार्जिंग उतरा साला हो। ए, काकर गाय ले गोल मार। रे, रे। दादा गाय नहीं होय रे। काय? वो। काय? तुमन हमर खेत में कैसे बैठे हो? बैठे हन, थक लागत त बैठे हन। त कैसे हमर खेते में बैठे हो? त कैसे हो गे त बैठ गेन त? त तुमन बिन पानी घलो बैठ जाथो वो? अगा हमन उसने वाला नहीं बैठे हन। त कैसने, अच्छा, अच्छा, उसने वाला नहीं है। त? हो सकथे मानस भोरहा हो गे। I am sorry. काय हे? काय? ओमन कैसे निहरत हे? तुहरे चक्कर में हमर पूरा खेत ह चेंदवा हो जात हे। अई, कहाँ चेंदवा होत हे? हमन छुएच नहीं होना। सुन ना, हमन चार्जिंग, चार्जिंग, चार्जिंग। कैसे चार्जिंग, चार्जिंग कहा था, छुअत हन ता? मोला कोनो टूरी मन छूथे त मैं चार्जिंग चघ जथों। अतका दे ले लो बैटरी रहे इसका। हाँ, अतका बेले थोड़ा टिंग टिंग कहत रहिस हे। हाय। सुन ना, काय नाम हे तोर? हमर, मेरा दिमाग खराब होगा ना, पाँव पर दूंगा, बता रहा हूँ। बने बात हे, पाँव पर इतना। ए वो, ए वो। काय? त तुमन हमर खेत में कैसे आओ? अउ मस्त दिखत हे रे तीन झन। ए वो। काय? अउ तुहर का नाम हे वो? काकर? ओकर का नाम हे ओकर? मोर नाम? हाँ? आरती। का नाम हे? आरती। आरती तो ते प्यार मांगू छे, प्यार वाला यार मांगू छे। ये तो मस्त वाला नाम हे रे। अउ एकर का नाम हे? मोर नाम पूछथस का? हाँ? मोर नाम हे बिजली। का नाम हे? बिजली। बिजली गिराए मोना रे, कार्गो जींस। साला मोर गाना फ्लॉप हो गे, रिलीज होए के पहिली। लुगरा ल पहिन के आ दे अपन दरी बर, ए दाई वो। नहीं रो, इमेज खराब हो जाए। अउ तोर का नाम हे? ए वो। काय? मस्त दिखत हस रे माँ। हाँ। अउ तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। हीना। का नाम हे? हीना। मैं तेरे प्यार में क्या क्या न बना हीना, कभी बना कुत्ता, कभी कमीना। ए वो, हाँ? आज तुमन तीनों झन एके दिखथो वो। हाँ। तुमन बहिनी हो का हो? हाँ। गो? ता। बड़े कोन हे? बड़े ए हरे। ओ हरे? हाँ। अउ मंझली कोन हे? मंझली मैं हरों। अउ छोटे कोन हे? छोटे ए हरे। छोटे कइसे हाइब्रिड असन गनगन ले बाढ़ दिस वो? अउ बड़े देसी सरना असन ठक ले बइठ दिस। ते 1001 असन हस गो। मत। सुन ना, हाँ। अब तोर नाम ला बता। हमर तो मत वाला नाम हे। काय वाला नाम हे? मत वाला हे। काय वाला? चोखे। हैं? चोखे। चोखे? हाँ। ए दादा, ओ एक झन, एकरे भौजी चिढ़ात रहेन ना हमन हा, चोखे। ऐ, ओकर देवर हरस तें हा? नहीं, ओ मोर भौजी हे। ऐ, सुन ना चोखे। हाँ। का साग खा का? हम तो मस्त साग खाहन। काय साग खाहन? झिकन पटकन। झिकन पटकन। ए, काय साग हे दई? हैं? काय साग हे? ये टूरी मन ला कुछ नहीं आय रे, मासम। नहीं जानो? नहीं। मुनगा तो। कइसे? अइसे झिक, वइसे दन के पटक दे। आई। हाँ। अउ का खाए? अउ घलो खान हम, हाँ, दूसरा घलो खान। काय? गट ले लील बट ले देख। ओ का साग हे? हैं? काय साग हे? तुमन ला तुंहर गुरुजी नहीं पढ़ाय का वो? पढ़ाय हे त का गट ले लील बट ले देख कहत हे त। हैं? ओ, एहे तो हे वो। काय? दार वो। कइसे दार? ओमे अइसे सानबे अउ डारबे, चाबे के जरूरत नहीं पड़े, सीधा अंदर करे से देख दे। ऐ, बने हे। ए वो। काय? अउ, ए वो, तुंहर मन के शादी हो गे वो? नहीं। शादी नहीं होय? नहीं होय हे। अउ बिहाव? बिहाव भी नहीं होय हे। अच्छा, बिहाव घलो नहीं होय? लोग लइका तो हे ना? लोग लइका होही? जब बिहाव च नहीं होय हे, त लोग लइका कहाँ ले आही गा? नहीं आय? आथे। कइसे आथे? आथे। कइसे आथे? तोर आगे हे? नहीं आय वो। त कइसे कहत हे? का पता दादा, हमला का पता, लेकिन हम सुने रहेन आथे कहिके। अच्छा। हाँ, वो महाभारत में सुने रहे हन, वो दरी त हम होय नहीं रहे हन। हाँ। हाँ, वो दरी हम होय नहीं रहे। कइसे सुने रहे? माता कुंती नहीं होय रिहिस करन ला वो। ऐ, तो बिना शादी के होय रिहिस हे। ये टूरी मन ला कोन पढ़ाइस का तो आगे जाओ। ए वो, ए वो। ए वो, ए बिचारी गोठियाय नहीं, ओकर स्पीकर खराब हे का वो? काबर, आवाज सुनना हे का? मोला चाइना वाला स्पीकर थोरे लगा दिस। ओहा गोठियाही ना, त तें ह बंद कर देबे गोठियाय ला। लेकिन मत हंसते गो गुजुर गुजुर। वैसे हंसती हो त मस्त जंचती हो। मेरे को लगती है आप मंदिर छाप मंजन घसती हो। ए दई, बिचारी लजा गे। सुन ना, हाँ। हमला तोर से कुछ पूछना हे। काय पूछना? सही सही बताबे भाई। ओके, ओके। सुन ना, हमन जब से देखत हन, हाँ। ए काय दे टंगा। एला नी छुओ रे, एला नी छुओ। काबर? ई जियो के टावर हे वो, जतका झन अभी अनलिमिटेड में गोठियात होही ते अभीच्चे फड़फड़ा के मर जाही सब झन। कइसे मर जाही? बिचारा मन 10 बजे के बाद जादा गोठियाथे। ऐ। हाँ। अउ ऊपर के हे? ये बीएसएनएल हे। मस्त हे ना? हाँ, मस्त हे। ले हमन जावत हन त। हाँ। काय? ए वो? काय? तुमन मस्त दिखत हो, हमन एक ठो पिक्चर बनात हन, तेम काम करहू का वो? काय पिक्चर? हैं? काय पिक्चर? मस्त पिक्चर बनाथन। काय पिक्चर? आमिर खान बनाय रहिस पी के, त हमन बनाथन खा के। आई। हाँ। हाँ, करबो ना। त कोन कोन काम करहू? जाबे? कोन काम करहू, कोन? मैं हा जाहूँ। हैं? मैं हा। ते जाबे? हाँ। बढ़िया। तो वो, काय? अब तो हीरोइन असन रेंगे ल आथे तो। कैसे रे? उहाँ देख देख के सीख जाहूँ। उसने नहीं, वो जाके पिक्चर ला फ्लॉप कर देबे ते हा। ले तो। हैं? कैसे करथे? बोल बता। ले रेंग के बता ना, ओहे धारावाहिक नहीं देखा तू? कौन सा धारावाहिक? का धारावाहिक? प्रतिज्ञा, गोपी बहू, आनंदी बहू, सास भी कभी बहू थी, का का बहुत बहू वाला देथे। नहीं, चल आ ना, नहीं जानस वो? नहीं। ऐसे रेंगथे वो, ऐसे वो, देखत रहे। हाँ। देखत रह, ऐसने रेंगना। ऐसने रेंगबे, देखत रह। ऐसने रेंगना है वो, ऐसने वाला। उहे रेंगहूँ मैं हा। ये नहीं जानस वो? नहीं। ये दादा, ते पिक्चर फ्लॉप। काय पिक्चर में जाबो, तेला बता। मस्त पिक्चर बनाथन। काय पिक्चर? हाँ, पिक्चर के नाम है पचरी में हीरोइन की मौत। अच्छा। तोर मस्त रोल है। कैसे? एक नंबर रोल। कैसे? ते बिहनिया ले उठबे, हाँ। एक धमेला कपड़ा ल धरबे, ते हीरोइन हस, एक धमेला कपड़ा ल धरबे अउ तरिया जाबे गन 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 गन। तरिया में जाबे अउ जइसने तरिया ले उतरत रहिबे, हाँ। पचरी बिच्छर रही। हाँ। पचरी बिच्छर रही अउ बिछल के ताल गिरबे अउ ते मर जाबे। मर जाहूँ? हाँ। कहाँ? तहान पिक्चर सिरा गे वो। हाँ? हाँ, पिक्चर सिरा गे। सिरा गे? त? आई। त उही पिक्चर है वो। त ते मोला बचाय नहीं आबे? मैं कैसे बचाहूँ? मैं तो गुंडा काम करत हों। त ते काय करबे? हैं? ते काय करबे? ते मरत रहिबे ना, मैं तरिया पार में बैठ के मंजन घसत देखत रहूँ। दादा। त मैं बड़े जान वाला गुंडा काम करत हों। अच्छा। चल भाई, हमन जात हन, हैं? जात हो? हाँ। बाय। बाय। ए बाय, वो। काय? तुहर मन कर बाई है का वो? बाई? हाँ। हाँ। हवे? हाँ। कैसने वाला है? वीवो के। हैं? वीवो के। टच वाला? हाँ। हैं? हाँ। खपरा असन यहाँ पर? हाँ। ये दे, त ओला खड़पड़िया असन ओरमारथो का वो? कैसे ओरमारी वो? हमन हाथ में धर रहिथे। बढ़िया। त ए वो, तुमन नेट चलाथो? नेट? हाँ? हाँ, नहीं। चलाथो धुन नहीं चलाओ? हव, चलाथन। त नहीं चाहिए नंबर दादा, नेट चलइया मन के नंबर नहीं चाहिए। काबर नहीं चाहिए? एकदम सबले बड़े बात है, टूरी हो टूरा ओकर नंबर मत राखो नेट चलइया के। काबर? आजकल जे टूरी टूरा के मोबाइल में चलत नेट है, आजकल जे टूरी टूरा के मोबाइल में चलत नेट है, समझ ले पक्का मन काकरो न काकरो संग सेट है। अच्छा। आजकल जे टूरी टूरा के मोबाइल में चलत नेट है, समझ ले पक्का मन काकरो न काकरो संग सेट है। चलात है इंटरनेट में फेसबुक अउ करत काकरो संग चैट है। अउ एक झन दोस्त ल संभाल नहीं सके, एक झन दोस्त ल संभाल नहीं सके, अउ बनाए फ्रेंड 100 है। अउ ना जाने मन व्हाट्सएप फेसबुक में कहीं कुछु गोठियाथे, धुन रात भर इसने फोकटे फोकट भकभकाथे। बिहना कन कहीं ओकर दई ददा मन ओला बूता तियारे त का कथे, "वाह, अभी मोला मत तियारो, अभी मोर माइंड अपसेट है।" एकरे सेती आजकल के दई ददा मन चेत ले बिचेत हे, नहीं चाहिए नंबर दादा तो। हाँ। लेकिन नंबर देबे नहीं, एक चीज है, मैसेज वैसेज चल सकत है। अच्छा। हाँ, बीच एक शर्त में नंबर ला दूँ। हाँ। हाँ। बताओ। हाँ। ते ना रोज मोर में ना 50 के बैलेंस। अउ नहीं चाहिए, बम्बरे मत दे। का बा? टूरी मन के सबले बड़े बीमारी, जहाँ कोनो टूरा ओकर नंबर पाइस, टूरा फोन लगाइस ना, कैसे गोठियाही? ये फोन आगे तहन ऐसे उठाही। हाँ जानू, कहाँ हो? हाँ जी। प्लीज जानू, समझो ना जी, मम्मी घर में है। जैसे मम्मी घर से निकलती, मैं कॉल करती हूँ ना जानू, कही। अउ कहूँ टूरा, प्लीज बात करो ना, कही, प्लीज जानू, आपको मेरी कसम, कही। आजकल बाबू के घलो नंबर आ गे। तहान ओ टूरा कहूँ ले राखथों कही, कैसे कही, सुनो न, सुनो न जानू, मैं आपको कॉल तो करूँगी जी, लेकिन ना मेरे में बैलेंस नहीं है, प्लीज जानू 50 का डलवा दो ना, कथे, तहान दन के बैलेंस आ जाथे, मैं नहीं सकों दाई वो। हाँ, बैलेंस ला मैं मैसेज कर सकत हूँ। अच्छा, हाँ। मैसेज करथस? हाँ। काय मैसेज कर? मैं ना, ते समझ ते मोर नंबर दे हस। हाँ। अउ ते तुहर घर में हस, वहाँ कर जा। मैं हमर घर में हूँ। हाँ। तब मैं मैसेज भेजहूँ तोला। कैसने वाला? हैं? भेजों? आपकी चेहरे में क्या गजब की स्माइल है। हाँ। आपके चेहरे में क्या गजब की स्माइल।